माँ जानकी सीरीज प्रेजेंट। सरगम सजा रिकॉर्डिंग बाय मानस स्टूडियो सियावा। मनीष रक्सौल। सरगम सजा मैया बीड़ा वाली मैया बीड़ा वाली बिड़वा बजा दी सरगम सजा दीना माई बीड़ा वाली बिड़वा बजा दी सरगम सजा दी जननी सरगम सजा दी जननी मनीष रक्सौल। जाला जग जननी जे भी तोहरे शरण में सब कुछ दिहलू जगबा तावे मुनि ज्ञानिया सब कुछ दिहलू जगबा तावे मुनि ज्ञानिया हो जाला जग जननी जे भी तोहरे शरण में सब कुछ दिहलू जगबा तावे मुनि ज्ञानिया तावे मुनि ज्ञान माई हमहू के माई हमहू के रहिया दिखा दी सरगम सजा दीना माई बीड़ा वाली बिड़वा बजा दी सरगम सजा दी जननी मनीष रक्सौल। सरगम सजा दी जननी सरगम सजा दी जननी संतन के तरलू सुर तुलसीदास के मरी कई दिहलू सुर तुलसीदास के मरी कई दिहलू संतन के तरलू सुर तुलसीदास के मर कई दिहलू माई भव से पार मैया भव से पार नैया मोर लगा दी सरगम सजा दीना माई बीड़ा वाली बिड़वा बजा दी सरगम सजा दी मनीष रक्सौल। सरगम सजा दी सरगम सजा दी जननी निपटाय नार माई अतिया ज्ञानी कंठ पे बैठे के गाव माता रानी कंठ पे बैठे के गाव माता रानी ओहो निपटाय नार माई अतिया ज्ञानी कंठ पे बैठी के गाव माता रानी मैया के सके माई के सके भगिया जगा दी सरगम सजा दीना माई बीड़ा वाली बिड़वा बजा दी सरगम सजा दीना।